শুণ মোর সত্য বাণী রে বাপ ধন মণি আজি মোর কথা এক রখিবু রে পাবনি আজি মোর কথা এক রখিবু রে পাবনি ধনরে ধনরে আজি মোর কথা এক মানরে ধনরে আজি মোর কথা এক মানরে ধনরে ধনরে আজি মোর কথা এক মানরে ধনরে আজি মোর কথা এক মানরে राम लक्ष्मण का पुआ चित्रकेतु ता नाम तो नातुणी सुचित्रा दे करी अछि करण बुझिलु रे बाप तो नातुणी जा सेई पुओ स्वामी रूपे ग्रहण करिछि सखरे मा तो कहिछि बरा विधातार कटा सूत्र ए सब जान रे बिना नुहे कपाल लिखन रे धन रे बिना नुहे कपाल लिखन रे बाबू रे बिना नुहे कपाल लिखन रे धनरे धनरे আজি মোর কথা এক মানরে বাপরে আজি মোর কথা এক মানরে तापरे कोण ह्याला मैं भेटे कोण तो बा